हिंदी के छुटकी बहिन है। हिंदी में कहल जाला ए जी कहाँ है आइए ना। इंग्लिश में कहे गलो कम फास्ट बुझाई इंग्लिश में कि कपा ईटा चला के कपार फाड़ देला। और भी भोजपुरी में कहल जाला ए जी आई ना। एकरा के कहल जाला मतलब एगो जन मिठास होला ना वो भाषा भोजपुरी में होला। तो कहे के बता कहवा से आवेली छठिया मैया कहाँ से आदित्य माल है। कहवा से आवेली छठिया मैया कहाँ से आदित्य माल है। कहाँ से आवेला दौरा